केद, केद। हा? हा, पण रेद। रेद? रेद नी। जमेनी। बाद में बेशान केला की आपण। आजी धन निकळस तर बोलो तरी गण्या, तो मार भजन जमेनी रे। हा, हा। कतराई वसकळ वसकळ बोल, एवढी ओढी धासरोची तरी जमेनी। हा, हा। छस कवडा को? हाव नी। हा? हा। भजन को आपण। हा, हा। ए नानक्या गोधाणी ओर भरी ओर धाणी रे। ए नानक्या गोधाणी ओर भरी ओर धाणी रे। नानू भजन क्या आपण? नानक्या सो धणी ओर भली शान धणी रे। हा। धणीन देरी बाटी पाणी। ये जमेनी ओन। हा, हा। आवडा को तुटका छ। आवडा को छ तन तन नाचरोच मार। हा। हा। एक सावका, एक सावका। हा। वो दन आपणे आता खेमा महाराज कलापत आई ती का? आई ती, आई ती सामकी आली। वो माई सकीना रा सकीना। हा। वो जणी छो। म्हणून मालूम छ। हा नी। हा, हा। एकोणा छाती बेचकी वाग। हा, उठे रे। उठे नी, उठे। करन ताई भजन को। हा। ए नानक्या सो धणी ओर भली ओर। ए नानक्या सो धणी ओर। ए धीरा बेटा हरी, एकली जायाडी, एकली जायाडी। दोई बेटा माया का दलाई बोडी, एकली जा बोडी। ए दोई रोवे वारा साल नाळी नाळी रे। ए नानक्या सो धणी ओर। वात कस वेगी? हा, हा। एक बाई छ। हा। भली मोठ बाई छ। हा, नानक्या सो धणी। नानक्या सो धणी। हा। पण वात वेगी कस नानू? हा, वेगी कस। दी बेटा एकली याडी। दी बेटा एकच याडी छ। आणि दोई बेटा मी एक बोडी लाई, एक बोडी। एकच बोडी। व्यवहार चालिये काही? कसेन चालिये रे? हा? हा, धिंगाणा वेजा। दोई व्यवहार? हा, नाळी नाळी चाव छ। नाळी नाळी छ। हा, हा। ए होई दादी ना, एकली जा बोडी, एकली जा बोडी। ए आसो ना तो माझे तो कोणी काती, लागणी काती। ए भाई। ए सागे भाई नऊ काती राणी रे। काय की आपण? हा। वो दादीन एकलो पोतो। एकलो पोतो। एकली पोती। हा। असो नातो मत एको कोनी कती। हा, ती काय नी कती। आणि सगळे भाईन करली जी लागो धणी। हा, सगो भाई। भाव भक्ती सोडन बोलेस। भाव आणि भक्ती लेर छेनी महाराज। हा, भाव भक्ती वाया मत लगा। हा, दुसरो काही जगोर वाया लगा। भाव भक्ती सोडन ताणी वाया लगा भाई भेन। हा, हा। हा, हा। लगाव छु। लगाव छा? हा, साधा मनक्या छेनी। काहीच लगाई नाही। हा, पुचो होय मनक्या छे। हा, निस्ता कॉमेडी करू करायचा। हावनी। आणि निस्ता बस करू करायचं। काही जाई नाही। अरे, नारळ कुस्ती रम्या सोबत ऊर कुस्ती रमे नाही कसं? हा, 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 मोठो पैलवान देखस कसं। हा, एक नंबर सोबत। काही जमेनी तो ना। हा, हा। पण भाई भेन जर वाया लागरोच। हाव। तो पण वराड आहे वराड। बरोबर छेनी। पण वराड कुवार। हा। ए आटार गाडी, आई वाया नवो, आई रे वाया। ए कार चालका चला हे गाडी ना, होई गाडी ना। ए कोटरी बायन पासवा खाली रे। 18 गाडी आई वायान 18। हा, हा। 18 गाडी वायान आई। आवनी। आणि वन चार चालक चला, काय हो? हा, 18 गाडी। हा, हा। वन चार चालक चलाय। हावनी। कोणी काही? हा, 18 गाडी। पण वो पोतीर वायान पाच सवासणी। सवासणी। हा, वो पाच सवासणी कुणशी छ? हा, हा। ये लाभेनी ओन। लाभेनी, लाभेनी। हा, कती जातानी देख ओन लाभेनी। हा, हा। ए, एक मिसालो ना, फेरे जेवाडे ना, माटी खाडे ना। चार चार पादर बेनीने ओना बाटी खाडे ना। 16 गिलासे माई भार दिने पाणी रे। 21 लोक आये कला जेवणेन। हाव नी। 21 लोक। हा। जेवणेन आये। हा। एक एक मनक्यान चार चार पात्र वाढ दिने। एक एक मनक्यान? चार चार पात्र दिने। चार चार पात्र। आणि 21 लोक 16 गिलासे पाणी भर दिने। 16 गिलासे पाणी। कोनी काई? हा, हा। ए गाडी ना वाटे पाच लागे घाट, पाच लागे घाट। ए दासन दिनी देवरी ती वाट, आरी ती लाट। बोल, बोल। कोतारा मेरी साकत वाणी रे। नानू, हा। ये 52 मातृका समोर रमरेच। हाव। आंगेर विषय जमेनी। हा। आपण आंग निकळेरो। ओर आंग जायचं। कोनी काई? हाव नी। एके मनक्या कन हुट वेते। हुट वेते, हुट। एके मनक्या कन हुट रे हुट। हुट वेते। हुट। दन एक दन डोकरा बुडो वेतो आरो तो। थांब पिंटू भाऊ जरासं। डोकरा दन एक दन बुडो वेतो आरो तो। आरो तो। आंताणी जवळ करार लखना गो। हा, हा। करार काई लखो? काई लखो? मार कलागो दी बेटा छ। दी बेटा आणि एक बेटी छ। एक बेटी छ कलागो। छ, छ, छ। आणि मारे कन कला इस्टेट काई छेनी। मार कन इस्टेट धन दौलत संपत्ती काई छेनी। काई छेनी कलागो। छ फक्त कलागो हे नऊ हुट। मार कन 19 हुट छ कलागो। 19, 19। मारे कन? हा, नऊ अन 10 19। 19 हुट छ कलागो। छ, छ, छ। म जना समावी कलागो। जना कलागो मारो मरण आ जाय। आणि म मरण ताणी चल जायू। हा, हा। जन कलागो पंचेन कला करारनामा लखन जारो छु कलागो। करारनामा लखतानी जारो छु। मार दी छोरा आणि एक छोरी छ। मार दी छोरा आणि एक छोरी छ। 19 हुटेर वाटणी करेर छ। येर वाटणी करेर छ कलागो। मोठे छोरान कलागो आधे हुट दे दीजो भिया। सांभळ ना महाराज। हा। हा। मोठे छोरान कला आधे हुट दे दीजो। मोठे छोरान निमे हुट जाव छ। 19 निमे। निमे। दुसरे नंबरेर छोरान कलागो चौथो हिस्सो चाव छ। चौथो हिस्सो चाव छ। हा? हा। आणि जे छोरी छ ओन कला पाचवो हिस्सो चाव छ। जे कलागो तिसरे नंबरेर छोरी छ ओन पाचवे नंबरेर हिस्सो चाव छ कलागो। कोनी काई? बरोबर छ। पाचवो हिस्सो चाव छ। हाव। जना काई केता केता डोकरा मरत ताणी चलगो। चलेगो। आणि नसा बेसगो। बेसगो, बेसगो। बालबच्या वाटणी मांगरे छ। वाटणी मांगरे छ। आणि एवढी करारनामा केमेलो छ। हा, हा। हुटेन काटेर छेनी। काटेर छेनी। 19 निमे जर किदे। हा। 9.5 वेरे छ। 9.5 छ। तो काटेर छेनी। काटेर छे, सारी हुट देर छ। आणि हुटेन वेचेर छेनी। हाव नी। पिसा वेटन लेर छेनी। बरोबर, बरोबर। आणि गण्या तोन जमेनी। जमेनी, जमेनी। आणि तोन जमेई दूनी। हा, हा। रातभर जमे दूनी। हा। फक्त आवाज खारोस मन। पण आता बलायचा। डबल फेरी लोता। हा, हा। आणि पुन्हा हे हुटेर वाटणी करन दोता। हाव नी। ए झांगले रे माई, दरारी उठारी रे। माई, दरारी उठारी रे, उठारी, उठारी। जंगलेर माई चरारी हुटारी रे। हुटडी 72 कोटडी। हुटडी 72 कोटडी। आणि हे हुटेर आपणेन। हा, वाटणी करन देर छ। फक्त 19 हुटेर। हा। रातभर मर जावत। हा। तमेन वाटणी वेळ दूनी। कोणी हुशार छ करत छू। एक वेळा काय वेगो नानू? हा, हा। वावरे माई जको एक डोकरा जको आवत हाकालरो। आवत हाकालरो। ऊ खुर्ची बेटो उसे बापू। हा, हा। नांगर हाकालरो, वकर हाकालरो। वकर हाकालरो माटी। हा। तडक उदाळो। आणि दी किंगरी वाळ, किंगरी वाळ। आय, आय, आय। मांगे वाळ। हावनी। वो किंगरी लेन ताणी। आय, आय, आय। काकेम जको बॅग नाकमेले। नाकमेले। आणि ओतेन चले आरे। चले आरे। एक एवढती आयो। हा, हा। एवढती। एवढती। उचालेती। हा, हा। हा, खटपुट र। हावनी। आवडा। हा। एवढती आयो। हा, तीच बरो। अरे वाघरी तरी आचो होती। बापरे। आणि एक एवढती आयो। हा। चावळा खाऊ। हा। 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 बरोबर। एवढी एक आहे तो। हा नी। दोई भेट कते वेगी को। दोई परी हात देरो छी काय को। दोई चले आये। हा। अन आन ताडी उन्हाळो दन रे, तरस लागी दोईना। उन्हाळो दन। तरस लागी। तरस लागी। आवते वाळे कन आये। आवगे, आवगे। वोतून कच, दादा। दादा। पाणी आहे का? पाणी आहे का के लागो? काय केलंस? हा, हा। पाणी आहे का? पाणी आहे का? हा, हा। आहे म्हणे। हाय, हाय। लेगो वेरा पर। लेगो वेरा पर। पाणी परा दिनो। पाणी परा नाखो। पाणी पी लिदे। पाणी पी लिदे। आणि तुम्ही काय करता म्हणे? हा, दोई दोई महाराज हो। हा, तुम्ही काय करता? तुम्ही काय करता? आम्ही म्हणे बाळ भविष्य पाहतो म्हणे। आम्ही बाळ भविष्य पाहतो का लाव? हो का? हा। पण ही पाणी काय फिरो तो? ही पाणी जे फिरे तो? जन वोत जको एक अद्भुत एक प्रश्न घडगो। प्रश्न घडगो। आणि वो काय कच? हा, माटी विचार किदो। वोतून पूछो। कोण विचारो? साधू बुवा म्हणे। साधू बुवा। आता म्हणे तुम्ही पाणी पिऊ लागले। तुम्ही आता पाणी पिऊ लागले म्हणे। इथं म्हणे पटकन पडलं। आणि खुळखुळ व्हायला लागला। हे काय आहे म्हणे? काय आहे का लाव? चूक लगा लगन पंचांग देखरेच। सारी पोती उंदी कर नाके। जमो कोनी। जमो कोनी। पोती दिया आहे। हा। आन झाडेर बेसगे। बेसगे। आणि पच प्रश्न विचारो। प्रश्न विचारो। साधू बुवा, तुम्हाला ते जमलं नाही। जमलं नाही। आता म्हणे दुसरं विचारतो। दुसरं विचारतो। विचारे दुसरं। हा, हा। रुमणा लेलो हाते माई। धाटो गो न रुमणा काढतानी अंदर हुबरगो। हुबरगो, हाते रुमणा लेलो। हा। आणि साधू बुवा। हा। माझ्या हातात काय आहे? हा। रुमणा आहे म्हणे, रुमणा। रुमणा आहे का? आता हे म्हणे तुमच्या दोघांवर पडते म्हणे। पण पडते कुठे के लागो? कुठं? पण विचार किदे हो? किदे? के लागो, खांदेप का छ? हा, ढेकरेप जसं। तो कडेप मारच के लागो। हा वा। आणि पगेप का छ के लागो, तो मातेन मारच। हा, मारचच करता। आज कत मारच के लागो? आणि पंचांग वगाड वगाड देख रे। हावनी। अरे पोती पुराणे वात छेनी, तमेन लाभेनी ये वात। अरे नांदुरा छ। हा? हा। ये नांदुरा फक्त मत पडो। बरोबर छे। दर्शक वातीती वाई जारे छा, हा? हा। ए जंगलेरे माई जरा उठारी रे। ए जंगलेरे माई जरा उठारी रे, उठारी माता खोटारे। ए आदर्श घरी चार दरारी। ए साधी झाले बसोद फरारी। पाणी पुरे बरा। उठारी, उठारी रे, उठारी, पाताळ खोटारे। ए जंगलेरे माई। उठारी, उठारी रे, उठारी, पाताळ खोटारे। पछ? हा। आधार चक्रेप कलाव चार चरी। हावनी। स्वाधिष्ठानेप कलाव छो फरी। हा। पछ मणिपुरेप कलाव कतरी हुटडी। हावनी। मणिपुरेप या? कतरी हुटडी छ। विचारायचा, विचारायचा। हावनी। ओतराती भागो कोनी? भागो कोनी। ए हनुमान भारत लाभी। ए विष्णू सगे बर 16 उभी। ए मान ककारी कतरी उठारी रे। ए आगरे माही तरारी उठारी रे। अनु हाते भरिया। हा। अनु हाते कलाव 12 लाभी। 12, 12। विदु सगेप कलाव 16 उभी। हावनी। पण मने भरिया कतरी हुटडी कलाव, मन चक्री, मन चक्री। मन चक्रेप कतरी छ। कतरी हुटडी कलाव। हावनी। कोनी काई? हा। मन चक्रेप कलाव हुटडी कतरी छ। कतरी छ। ए अग्नी चक्री तीन मारी। ए सासदारे परती दरबारी। 27 पर कतरी उठारी रे। ए आगले माही तरारी उठारी रे। नानू, हा। अग्नि चक्रेप दी बळी कलागो। हावनी। शास्त्र दळेप कलागो दी लाभी। हा। पछ कला 17वी कतरी हुटडी कलागो। हावनी। कोनी काई? हा, हा। पछ येर मेळो आपल्याला 72 बसारे, 72। हा, आपण ध्यान आयच। हा। देखनी पिंटू भाऊ पाण्या दिवसामध्ये एकच पाच दिवशी कायच। हा। हा, पण आपण ध्यान आयच ना म्हणजे नाखो। ए 3.5 एकरे मंगारे रो। आदि वाटे पर सतगुरु धारो। ए कोतराम के होजड़ी बांधु गटारी रे। सद्गुरुनाथ महाराज की जय। जय सेवालाल, जय सेवालाल।